जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ मैं ह आ गे हव मइके से। संगवारी हो, एकर सेती मैं ह आवत वाले वीडियो नहीं बनावंव, काबर कि हमन हमेशा रात कन आथन। दिन में आते तो मैं ह वीडियो बनाते हव, रात कन आथन ना खाना वाना खा के, तेकर नाम से मैं ह वीडियो नहीं बनावंव, काबर कि 10 मिनट के रास्ता है, तेकर नाम से हमन अधिकतर रात कन ही आथन। तो संगवारी हो, माँ ह गे हवय भागवत सुने बर, शिव पुराण चलत हे पास के कठिया गांव में तिहाँ। तो फिर ये ह काय करत हस ते ह? मैं, जय जोहार संगवारी हो, मैं सुते रहे, सुत के उठ के अब दुकान कोती जात हंव। थोड़ा देर में साइड जाहूंगा जेसीबी से। तो संगवारी हो, ये भी साइड कोती जाही। अउ कतना टाइम आबे? 9:30 बजे। ओ, 9:30 बजे आही संगवारी हो। तो मैं हा अभी काय करहूँ, शाम हो चुके हे ना, तो मैं पेड़ पौधा लाए रहे हूँ गाँव से ही, मोर सहेली घर से, ओ मन ला लगाहूँ। अउ ऊपर में कपड़ा सुखा हेवय, ओला निकालहूँ संगवारी हो। तो चलो मिलथन आगे, तब तक ले चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक अउ वीडियो ला शेयर। काय करही? शेयर करही, लाइक करही, फॉलो करही। ठीक है। तो संगवारी हो, ये रहा पेड़ पौधा, अउ लगाबो संगवारी हो एला, तो गमला एको कन खाली नहीं है, तो देखथन कामा लगाथन। तो ओ दिन इहाँ लगाए रहे संगवारी हो, तो स्नेक प्लांट मन ला हटा देत हूँ सब ला, मतलब कि एक ठन रखा, दू दू ठन है तेकर बदला में। अउ फिर देखत हो कैसे कैसे लगावत हूँ, आप मन ला बताहूँ। तो चलो ब्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, देवाल है ना, अच्छा नहीं लगत है, तो एला मैं हा उखाड़ देत हूँ। एला ना बारी में लगा देत हूँ अभी फिलहाल, काबर के लग रही तेकर नाम से। अउ ए मन ला ना संगवारी हो, ए मन लगा देत हूँ, काबर के अभी गमला खाली नहीं तेकर से। अउ एला भी खाली करहा, ए मन ला एक ठो ला निकाल देत हूँ, कोई भी ला, एला निकाल देत हूँ, छोटे धान बड़े निकाल देत हूँ। अब ए मन ला लगाहा संगवारी हो। तो फिर एमा लगाहूँ ये वाला ला, ठीक। काबर कि शाम कन एकर सेती लगाबे संगवारी हो, सुबह कन लगाबे ना, ते मन ह मर जथे, तेकर सेती नहीं लगे, मतलब ढंग से। अउ एला लगाहूँ, एमा लगा के देख लेथंव अभी फिलहाल, जाम जही त ठीक, नहीं जामही त हटा देबो। अउ ये ह तितली वाला हरे संगवारी हो, दिखाए रहे हो ना आप मन ला वीडियो में, तेन हरे, त एला लगा देथंव। तो संगवारी हो, मैं पूरा बोल बोल के वीडियो ला बनाए रहे हूँ, लेकिन ओमा आवाज़ कम आवत रहिस हे, तेकर नाम से मैं ह वॉइस ओवर करत हूँ। त ए जगह जतना भी फूल पेड़ हेबे ना, ओमन ला मैं लगावत हूँ, काबर कि अउ गमला नहीं हे, तेकर नाम से। तो एके ठन मैं गमला में लगावत हूँ। जब हमन गमला लाबो तहन ओमा मैं ह ये फूल पेड़ मन ला डाल दूँ। त ए जगह राक्षस पेड़ हे, देख सकत हो संगवारी हो, फूल मस्त फूलथे वो अच्छा से। अउ देख सकत हो, मैं ह लगावत हूँ एमन ला। आप मन के घर कौन कौन से एमा के पौधा हे, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। अउ ना ये वाला पौधा ला मैं ह बाड़ी में रखहूँ, अउ मैं ह अभी पानी लाय ल गे हवं, ताकि पानी डाल दूँ इसे करके। अउ शाम को मैं ह लगावत हव संगवारी हो, सुबह कर लगावे त मर जथे, तेकर नाम से शाम को लगाना चाहिए, थोड़ा दिन ढलथे त। तो एदे मैं पानी वानी डालत हव सब में। तो चलो संगवारी, एंजॉय करो आप मन ह। तो देख सकत हो संगवारी हो, मोर पेड़ पौधा ला लग चुके हे एदे। ओ दिन तिल्दा गे रहेन, लेकिन टाइम हो गई ना, मैं ह ले नहीं हव एकर बर गमला। हमन दोनों कोई जाबो ना, तो मैं लेके लाहूँ, तहन एला ओमा लगा दूहूँ। सकत ह संगवारी हो, इहू फूले हेवय, ओकर बाद ये भी फूले हेवय, एकदम सुंदर दिखथे, एकदम सुंदर हे। अउ ये मन सेवंतीन मन फूल के सिरा गे। अउ यहाँ अब्बड़ कन एक ठोक लगाए रहे ना, अब्बड़ कन पूरा एलोवेरा हो गे। अउ एती धनिया भी जामे हे एक ठन में, देख सकत हो। ओकर बाद एती आथन संगवारी हो, तो सेवंती ला काट काट के लगाए रहे हव। ये ह देखबे एकदम सुंदर सुंदर हो जाही, एकर पेड़ पूरा जड़ समेत आ जाही। ओकर बाद ये जगह अपने आप पीपल के पेड़ ह जामे हे। शुभ होथे कि अशुभ, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो, अपने आप जामे हे ओहा। ओकर बाद ये ह पूरा पीला होगे, हरा रहना चाहिए तेन ह। ओकर बाद ये मा भी वहीच लगे हे, अउ ये मा पूरा नार वाला फूल हरे। ये लाल लाल फूल फूले वाला हरे संगवारी हो, अउ यहू ह ना धीरे धीरे होवत हे, पूरा हो गे रिहिस हे, बेंदरा खा देथे एला। ओकर बाद ये नइ फूले, ये सौ पत्ती हरे। ओकर बाद ये हरे कौरव पांडा, ये दे, ये शिव जी में चढ़थे, अउ ये दे सुंदर से फूल फूले, ये सांप मतावे अइसे वाला हरे एक ठो पेड़, अउ ये हरे पाम ट्री, अउ वो हरे अप्रैल फूल। संगवारी हो, मोर पेड़ पौधा मन आप मन ला कइसे लागिस हे, कमेंट करके जरूर से बताहू। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे, दिया जला डरे हो, चाय वाय भी पी डरे हो। अब मैं यहाँ बनाहूँ खाना, तो मैं यहाँ बनाहूँ संगवारी हो सफेद भांटा। तो देख सकत हो कतना लंबा लंबा हे संगवारी हो, पहली बार देखे अतका लंबा लंबा भांटा। ऐसे हम भोदक्कू भोदक्कू देखा, लेकिन लंबा लंबा वाला पहली बार देखे मैं। देख सकत हो, आप मन देखे हो कि नहीं, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। हाथ देख तो एक बीता के, एक बीता के अतना लंबा लंबा हे संगवारी, देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन ह तो एकर रेसिपी ला देख ही डरे हो, अउ नहीं दिखाऊँ काबर के देख डरे हो तेकर सेती। लेकिन आप मन के पास अगर एकर दूसरा रेसिपी होही ना, तो कमेंट करके जरूर से बताहू, तहान मैं हा बनाहूँ। अउ जेन ह रेसिपी बताही ना, तेकर नाम भी लेहूँ संगवारी हो, ए बताइस ऐसे करके। तो जल्दी से कमेंट करो, कैसे टाइप के बनावा एला नया भांटा, अगली टाइम बनाहूँ अगर आप मन बताहू ता। ठीक है संगवारी हो, तो चलो संगवारी हो, मैं हा बना के आप मन से मिलता हूँ। अउ संगवारी हो, आज मैं आप मन के कमेंट ला पढ़हूँ, तो इंतजार करू। तो संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे अउ मैं हा आप मन के कमेंट ला पढ़े बर आ चुके हूँ। तो पतिदेव के मोबाइल में स्क्रीनशॉट मारे हूँ संगवारी हो सबके कमेंट ला, त मैं ह जल्दी से पढ़ देथव अउ वो पढ़ ले नहीं पढ़े रहे हूँ। अउ संगवारी हो, बहुत सारा ऐसे कमेंट हे जेकर उत्तर मैं हा सिर्फ अलग वीडियो बना के दे हाँ, तो फिर ओकर लिए आप मन इंतजार करो। बहुत झन नया आए हे बे, तेकर सबके स्वागत करत हूँ मोर चैनल में। तो संगवारी हो, सबसे पहला कमेंट हे शंभू सिंह के, तुलसी बेस कहाँ मिली? तो मैं एक ठो वीडियो बनाए हूँ, ओमा जाके देखो, मैं कॉन्टैक्ट नंबर भी दे हूँ, दुकान के एड्रेस भी डाले हूँ, तो वहाँ मिल जाही आप मन ला। वाई से यूज़र है कोई, आंखें ऐश्वर्या राय से भी खूबसूरत है, ब्लू आइज भगवान हर किसी को नहीं देता, इनको आंखें डोनेट करके रखना चाहिए। तो साबुन वाला वीडियो बना रहे हो ना, तो ओमा दीदी हेबे ना, ओकर आँख के बारे में बोलत हे, तो अब डोनेट करही कि नहीं ओकर मर्जी, लेकिन एक बार मैं जरूर से बोलूँ ओला। और डॉट भाई कहाथे, मैडम जी नमस्ते, हमें भी साबुन बनाना सिखा दो। सिखाए वाली बात नहीं है, वीडियो ला देखो, खुद सीख सकते हो आप मन। सीमा साहू कहाथे, बहुत ज़्यादा व्यू आए हे आपके साबुन वाले में बहन। हव बहनी, सही में अच्छा व्यूज आए हवे, काबर कि वो ना सबके मदद के लिए ही हरे वो वीडियो। अउ संगवारी हो, आप मन के लिए अउ एक ठो बड़ी खुशखबरी है कि आप मन ह अगर देखना चाहत हो कि मुर्गी पालन कैसे करना है बे, तेकर वीडियो भी मैं जल्दी से लाहूँ। तो ओकर बर आप मन ह ना 20-30 ठो कमेंट कर दो, तहान मैं ह जल्दी से लाहूँ संगवारी हो ओकर वीडियो ला। अउ ओमा ऐसे रही कि आप मन ला बिल्कुल भी खर्चा करे के जरूरत नहीं है, जेन भी खर्चा होही तेन ला बाहर के कंपनी ह करही, सिर्फ आप मन ला देखभाल करना है। तो आप 20-30 ठो कमेंट कर दो संगवारी हो, वीडियो ला शेयर करो। ओकर बाद हे संगवारी हो कृष्णा नायक के, मैं भी पढ़ती हूँ, वो मोर भांची मन के वीडियो देखे रहिस ना, तेकर बारे में पूछे रहिस। तो अच्छा, ओकर बाद शिव लागर यंद बाबा कहाथे, कपड़ा धोए के साबुन बना के दिखावा। तो अगर कोई जानत होही ना कपड़ा धोए के साबुन कैसे बनाथे, तो फिर मैं ओकर कर जाके वीडियो बना के आप मन तक के जरूर से शेयर करहूँ। अउ वही कहाथे जरूर बनाबो करके, तो आप मन जरूर से बनाओ, मोर साथ हेवय। अउ अगर आप मन ला कोई भी दिक्कत आई तब मैं बताहूँ, कमेंट जरूर से करू आप मन ह। अउ लोकेश साहू कहाथे मैं भी बनाहूँ कहाथे साबुन ला, तो आप मन ह जावा अउ बनावा संगवारी हो। अउ उषा कहाथे मैं ट्राई की हूँ, बहुत अच्छा साबुन बना। तो बहुत बहुत धन्यवाद कि आप ट्राई करे हो। अउ तारनी वर्मा जेन मोहरा के है ना, वो भी ह साबुन के सामान लाए हे संगवारी हो, तो मोर कर कॉन्टैक्ट है तो वो ना मोर ला भेजे रहिस हे, तो मैं आप मन ला बतावत हूँ एमा। ओकर बाद कृष्णा कुमार गंधर्व कहाथे, स्प्रे का नाम क्या है? तो ओकर नाम मोला पता नहीं है, मैं ढूंढे हूँ तभी नहीं पता हे कोई ओकर नाम ला। ओकर बाद केजी ऑफिशियल कहाथे, केजीवाई ऑफिशियल कहाथे, अब्बड़ सुग्घर दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद भाई। संध्या सीजी शॉर्ट्स कहाथे, thank you दी, बहुत अच्छा जानकारी दिए। तो सही में बहुत अच्छा जानकारी है, आप मन जरूर से ट्राई करो साबुन के लिए। कृष्णा नायक कहाथे, जो क्लास 3 में पढ़ती है, वीनू किसका नाम है? हाँ, तो मोर भांची के नाम है भाई, और केरला पब्लिक स्कूल में पढ़थे तिल्दा में। वर्षा नायक कहाथे, मोर चैनल के नाम हरे हाबे वर्षा नायक TE9MI, तो जाके देख सकथो संगवारी हो। एक एडिट का नाइस दीदी, धन्यवाद भाई। वर्षा तिवारी कहाथे, नाइस वीडियो दी, तो बहुत बहुत धन्यवाद बहनी। गीतू वर्मा कहाथे, बहुत बहुत धन्यवाद जो एक दिन पूरा सब्सक्राइबर के लिए वीडियो बनाए हो बर। तो हाँ, मैं बहुत दिन से ना कमेंट नहीं पढ़े रहे हूँ, तेकर नाम से मैं हा पढ़ देव एक साथ। वर्षा नायक ही कहाथे, मैं भी बनाए हाबो वीडियो, मोरो ला सदस्य में लेबे, शेयर कर देबे दीदी। तो जरूर से बहनी, एकरो जेन चैनल है तेमा जाके देख सकथो, सपोर्ट कर लो संगवारी हो, ये भी वीडियो बनाथे। ओकर बाद है मनोज सलाम के, दीदी सामान कौन से दुकान में मिलही? तो मेहा एकर बर वो वीडियो बनाए हो ना, जेमा कमेंट करे हो, उही में नंबर हेबे, आप मन ह जाके कांटेक्ट कर सकथव। अउ भूमि ठाकुर कहाथे, और वीडियो बनाओ ना विनेगर के बारे में। तो मेहा ओकर वीडियो बना चुके हव, लेकिन अभी मोर कर तीन-चार ठो वीडियो हेबे, तो ओमा ला पहले जाए बर ज़्यादा जरूरी हेबे, ओकर बाद विनेगर वाला वीडियो ला डालहूँ मैं, तो थोड़ा सा इंतज़ार कर लो। अउ ना संगवारी हो, ओमा मैं काय करूँ कि आप मन ला पूरा ना वजन घटाना कैसे है, ओकर बारे में हर एक चीज़ बताहूँ। तो हर हफ्ता ओकर लिए वीडियो आही, अउ आप मन ला जेन ला वजन कम करना है, ओ मन ह ओ वीडियो ला देख के अपन वजन कम कर सकथव संगवारी हो, बिना कोई एक्सरसाइज के, रोज रोज एक्सरसाइज नहीं करना है। यादव कहाथे, बता ना दीदी, मोरो भी वजन बहुत बढ़ गे। तो आप मन टेंशन मत लो, मैं ह जेन बताहूँ ना संगवारी हो ट्रिक, ओकर से आप मन जल्दी से पतली हो जरूर, भरोसा रखो बस। अउ आप मन ला भरोसा रख के वेट कम करना है, ठीक है। कमलेश निर्मलकर कहाथे, का साग रांधे हस के भैया? तो जेन वीडियो में आप मन देखे, वो ला फिर से देख लो, तन पता चल जाही। गीतू वर्मा कहाथे, बिल्कुल अपने हेल्थ टिप्स और फिट रखने का ट्रिक जरूर बताएं। तो मैं जरूर से बताहूँ आज ही जल्दी से वीडियो हा। ओकर बाद शालिनी वर्मा कहाथे, कल मोहरा जाबे दीदी? तो जी हाँ, मैं हा मड़ई के दिन मोहरा गे रहे हवं। ओकर बाद यूज़र are से हे, बता ना दीदी, मोर भी वजन बहुत बढ़ गे हे और कहाँ मिलथे, कितना पैसा में मिलथे? तो संगवारी हो, आप मन मेडिकल में भी जाके ले सकथव, अउ नहीं लेना चाहत हो तो फ्लिपकार्ट से, अमेजोन से, सब जगह मिल जाही। मैं बताहूँ एकर रेट ला, आप मन देख लो फिर से वीडियो ला। ओकर बाद जागृति नेताम कहाथे, हाँ बताओ ना, मोला भी वजन कम करना है। तो आज ही वीडियो संगवारी हो। दीप्ति वर्मा कहाथे, बताओ ना, तो मैं बताहूँ। बेस्ट मोटिवेट कहाथे, मैं गंधई से हूँ दी, मुझे भी करना है ये काम। तो आप मन जरूर से करके देखो, पहले छोटे पैमाना में करो, ओकर बाद बड़े पैमाना में करो, तब आप मन ला अउ ज़्यादा अच्छा से, मतलब कि शुरू में जब छोटे करे रहिहू ना, तो आप मन ला बहुत सारा चीज़ के जानकारी मिलही। ओकर बाद आप मन ह बड़े पैमाना में करू। अगर आप मन बड़े पैमाना में करू, तो ऐसे बहुत सारा ओमा गलती होही, जेमा आप मन ला बहुत ज़्यादा घाटा हो जाही। तेकर से पहली आप मन ला छोटे पैमाना में करना है, छोटे पैमाना में प्रचार वचार करके देखना है, मतलब कि थोड़ा सा साबुन बनावत हो, तो ओकर प्रचार करके देखो। अगर आदमी मन ह लेवत हे आप मन के तरफ, तो फिर ओला बड़े पैमाना में तैयार करो संगवारी हो। ओकर बाद लोकेश साहू कहाथे, बस चार कदम दूर है 10K का। तो सही में संगवारी हो, बस आप मन ला 3500 सब्सक्राइबर अउ करना है, ओकर बाद हम 10,000 सब्सक्राइबर में पहुँच जबो। गेमर्स कहाथे, श्रेया दीदी, आपने बहुत बढ़िया वीडियो के जानकारी दे ह, अब महूँ बनाहूँ तो जरूर बताओ। थम्स अप हेवय आप मन के लिए, जरूर से वीडियो बनाओ आप मन ह। चंद्र कुमार कहाथे, बहुत ही सुंदर दीदी, तो बहुत बहुत धन्यवाद भाई। माया पटेल कहाथे, बहुत बहुत धन्यवाद दीदी, तो आप ला भी धन्यवाद। पायल साहू व्लॉग्स कहाथे, नाइस दीदी, तो धन्यवाद। धर्मेंद्र कुमार धर्मेंद्र कहाथे, आज मोहरा नहीं जाथस श्रेया? तो मेहा गे रहे हवं। पिंकी पटेल कहाथे, आप पहले कितने केजी के थे? तो मेहा अपन वेट लॉस वाले जर्नी में बताहूँ मैं कितना केजी के रहे तेला, अउ मतलब मैं कितना मोटी रहे तेला आप ला देखना है तो मोर इंस्टाग्राम में जाके देख लिया, कैलाश श्रेया करके हवे हमर मन के आईडी है। ओकर बाद है, वही कहाथे, इसको कैसे पीते हैं विनेगर को? तो ओला ना एक गिलास पानी में 1-2 चम्मच डाल के पीना रहिथे। सीमा साहूकार नेक्स्ट वीडियो में बताबे कि कैसे सास बहू एक ही गांव ले आए हे, तो जरूर से मैं बताहूँ। गीतू वर्मा कहाथे, बहुत बहुत बधाई हो मड़ई के, तो धन्यवाद। और एक एडिट करना एक दीदी, धन्यवाद भाई। लोकेश साहू कहाथे, पूरा चमका देती है मिठी को, डर जाता है। तो सही में, मैं जब वो एकदम छोटे से रहिस हे, तब से एकदम चमका चमका के रखे रहे हों संगवारी हो। तो प्यार भी करव, चमकावा भी मिट्ठू ला, तेकर नाम से वो मोर बात मानथे और डर्राथे भी मोला। सीमा साहू कहाथे, आपके लव मैरिज हरे लगथे ना? तो जी हाँ, वीडियो ला जाके देख लो आप मन ह। मोना सिन्हा कहाथे, नाइस वीडियो दीदी, ऐसे ही नवा नवा वीडियो लाओ। तो बहुत बहुत धन्यवाद मोला मोटिवेट करे बर, जरूर से लाहूँ मैं ह। मुस्कान RS vlogs कहाथे, नाइस सिस्टर, फुल वॉच किए हैं सिस्टर। तो बहुत बहुत धन्यवाद आप ला। पूजा वर्मा कथे, कोदो के बहुत डिमांड है वहाँ, शुगर वाले मन खाथे। तो हव दीदी, सही में। दुर्गा डरसेना कहाथे, बाहर मत छोड़े कर दीदी, बिल्ली आथे। तो संगवारी हो, ओला ज़्यादा बाहर नहीं छोड़न, लेकिन फिर भी वो सुबह कन चल देथे पर्दा में। तो मम्मी भी थोकन व्यस्त रहिथे काम बुता म ना, तो फिर ज़्यादा ध्यान नहीं दे पावे। जब भी ध्यान देथे तो तुरंत लाथे। और बिल्ली वैसे हमर घर में नहीं आवे। और साक्षी वर्मा कहाथे, कॉन्ग्रेचुलेशन दीदी, 6K complete हो गए। तो बहुत बहुत धन्यवाद आप ला। दीपिका वर्मा कहाथे, बताओ ना और कहाँ मिलेगा, शॉप में मिल जाएगा, प्राइस क्या है? तो वही 250 के अराउंड हवे विनेगर के प्राइस है, वो मेडिकल में मिल जाही, ठीक है। मुन्नी सिन्हा कहाथे, बता, तो मैं जरूर से बताहूँ। शशि शर्मा कहाथे, वेरी नाइस वीडियो, धन्यवाद। नूतन साहू कहाथे, जय माँ काली, जय माँ काली। भोजराज टंडन कहाथे, झाग हटाए वाला ह अल्कोहल या सैनिटाइजर है, तो मोला मालूम नहीं है। और छत्रपाल मेश्राम कहाथे, मैम बिन ट्रेनिंग के बना सकते हैं? तो जी हाँ, आप मन ह बिना ट्रेनिंग के बना सकथव। और जेन साबुन के वीडियो है, जेन साबुन हेबे ना संगवारी हो बनाए वाला, ओला ना हर गांव में प्रशिक्षण देवत हेबे, ऐसे मोला जानकारी मिलिस हे अभी अभी। तो आप मन ह ग्राम पंचायत में जरूर से जाके पूछो अपन कि हमर गांव में कब आही साबुन के प्रशिक्षण दे बर करके, तहान आप मन ह आसानी से ओकर जरिए भी सीख सकथव। और शशि शर्मा कहाथे, बहुत सुंदर दिखथस जी, तो धन्यवाद। लोकेश साहू कहाथे, बहुत लेट आया व्लॉग, तो 3 दिन लेट हो गिस तेकर हरे संगवारी हो। जयश्री वर्मा कहाथे, मैं पहली देखे हूँ, तो धन्यवाद दीदी। AK edit कहाथे, सुपर, धन्यवाद। ऋषिका मेश्राम कहाथे, इनकी ब्लू आईज, thank you. Anil Kumar कहाथे, क्या ये सामान बिलासपुर में मिलेगा? तो पता नहीं मिलही कि नहीं, लेकिन जेन मेर मेन मार्केट लगत होही ना, उहाँ जाके आप मन पता कर लो, हो सकथे तो मिल जही। अनिल कुमार कहाथे, बहुत सुंदर दीदी, तो धन्यवाद। गीतू वर्मा कहाथे, सुपर, धन्यवाद। और रजनीकांत शर्मा कहाथे, जय जोहार, हमारे गांव में भी दो बार हुआ है मड़ई। अच्छा। आदित्य वर्मा कहाथे, दी मैं भी गई थी मोहरा के मेला, और आप कौन गांव में गे हस दी? तो मैं कुम्हारी टेंग में गे हूँ जी। और गीतांजलि वर्मा कहाथे, दीदी आपके पापा नहीं है क्या? तो नहीं संगवारी हो। विश्वजीत वर्मा कहाथे, नाइस, तो धन्यवाद। कल्पना सिंह व्लॉग कहाथे, वाओ नाइस, धन्यवाद। राजेश मरावी कहाथे, मैं जिला बलरामपुर छत्तीसगढ़ से तोर वीडियो देखत हूँ, जय जोहार। तो जय जोहार, बहुत बहुत धन्यवाद मोर वीडियो ला देखे बर। निशा वैष्णव कहाथे, कालीबाड़ी के कौन सी दुकान में इसका सामान मिलता है? तो साफरान बायोटिक करके पे नाम, वहाँ जाके देख लो। सोनम जेटकिंग कहाथे, और कौन सा मोहरा गांव है जहाँ चित्तावर माता है, वही है क्या? तो जी हाँ, वहीं के हरन हमन हा, मतलब मोर मायके हरय। लोकेश राव कहाथे, नाचा होही कहिके बताया नहीं पहले से, तो मोला याद नहीं थी कि मोहरा में नाचा होही से कहिके, नहीं तो मैं जरूर से आप मन ला बता देते हूँ। संदीप वर्मा कहाथे, सैंडल को देखना तो अच्छा लगा रहा है, कहाँ से लिए थे? तो ये वाले सैंडल ला ना दिल्ली में ले रहे हों संगवारी हो, हमन हनीमून गे रहे ना, त ले रहे हों वहीं से वापसी में दो जोड़ी ले रहे हों मोर बर, तो एक जोड़ी है तो टूट गे, और एक ठो वो हेबे हील वाला, और एक ठो फ्लैट वाला रहिसे। और मैं जल्दी से आप मन के लिए मोर सैंडल के कलेक्शन शेयर करने वाला हूँ। और लोकेश साहू कहाथे, दाई बबा के साल का है? तो मोर बबा 95 साल के और दाई है ना 90 से ऊपर के हो गए हे। पूरा ओकर परफेक्ट एज नहीं पता है मोला। राजेश मरावी कहाथे, मोर नाम राजेश है, नाम तो एक बार बोल दे राजेश। और वर्षा नायक कहाथे, अपन मोबाइल ला कैसे घुमाथस दोनों तरफ वीडियो ला बताना प्लीज दीदी। तो मैं हा ऐसे धरे रहिथव, ये देख सकत हव, अउ जब पीछे शूट करना रहिथे, त ऐसे कर लेथंव। ये दे, ऐसे, ऐसे, ऐसे करना, ऐसे करना, ठीक है। मन जाने नहीं रहे। अब ये का लिखाय मोला समझ नहीं आय। काका, सागा, सीजी, मीम्स। ये कहाथे महू ला आ जाना रहिस, अब पता नहीं रहिस ना मड़ई के बारे में बोलत हे। पूजा वर्मा कहाथे पुराना दिन याद आगे बहन, मड़ई के आनंद ही अलग हे, बहुत ही मजा आथे, वो मजा मॉल में नहीं है। तो सही बात हरे दीदी, अब वो मजा अब नहीं है। अउ नानू कुमार शर्मा कहाथे नाइस केके भाई, तो धन्यवाद। रोशन सिंह कहाथे मैं भी साबुन बनाती हूँ कपड़ा धोने वाली, गेहूँ, आटा और डालडा से, इससे कम लागत में मैं सरगुजा से हूँ। तो आप ना पूरा ना कैसे बनाना है ओकर विधि जरूर से शेयर करहू, ताकि मैं हा यूट्यूब के मोर सब्सक्राइबर मन ला मैं हा बता पाहूँ। गीतू वर्मा कहाथे आपका परिवार बहुत अच्छा है, मोरो दाई बबा मन 91 साल तक जिए हावय। मेरा भी गांव बलौदा बाजार जिला है, दो जगह सिमगा और खपराडीह और दो घर रायपुर जिला में है, तिल्दा और रायपुर खमतराई में। आप लोग मंडलीन हो क्या कि गौटिया, और अपने वीडियो में संगवारी लोगों को बताना कि मंडलीन और गौटिया किन किन लोगों को बोलते हैं। तो एकर ले मैं ह जरूर से दूसरा वीडियो बनाहूँ, जेमा आप मन ला अच्छे से बताहूँ कि मंडलीन, गौटिया अउ दाऊ अउ किसान बेड़ा ए मन में का का अंतर हे तेन ला। अउ गीतू, बहुत अच्छा लागिस हे कि अतना अच्छा कमेंट करे हो तेकर लिए। गीतू वर्मा कहाथे मड़ई मेला के बहुत बहुत बधाई, आप ऐसे ही खुश रहो, मस्त रहो। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। तो ये जगह समाप्त करत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।